चंपा, अरे जालम, गेट बंद करके ऐसे काई करती है? अरे काई है रे बाप खाणा, रोज रोज दारू पी रहा और म्हारो माथो खाओ छो। माथो नहीं, मैं तो रोटी खाऊं छूं, पण तू म्हारी बात सुणे, दिमाग खराब मत करे, नहीं तो या बता म्हारो मुंडो कोनी छे? अठीनै है पाछे। पाछे नै छे? हाँ। ले तू आगे कर दे। अरे। हेलो। हाँ, बोल। हे भगवान, इमें भी कोई आवाज निकलेगी के? इमें ये अच्छा जगह, ये प्रॉपर्टी निकल गई जो आवाज कोनी निकलेगी इमें। ये आदमी ठाला है, कोई इसको ले जाना चाहे तो ले जा सकता है। दारूड़िया नै कोई कोनी ले जाओ, मन्नै ध्यान से। मैं भी छोड़ूं थाने अब। क्यों छोड़ देगी? पक्की छोड़ूंगी अब। अरे बावली, मैं तो खाते लागेड़ो छूं थारे खाते। अरे मेरो माथो दर्द होगो। कां से दर्द होगो माथो? रोजीना की टेंशन छे या दारू। ए, तू क्या जानती है? तू खैनी खानी जात, तुझे को क्या मालूम इसका? काई खैनी? वो जर्दा आता है ना, जर्दा। खैनी। कौन सा खाती है? कुबेर? विमल? तानसेन? तो तुम नहीं समझ सकती, तुम इसका टेस्ट नहीं समझ सकती। हमको समझना भी नहीं है। ए बावली, मर्दां को प्यालो से। यो। यो। मर्दां को प्यालो। मर्दां को प्यालो। जी कड़े ही पड़िया रो। कौन पड़िया रोए? मर्दां का प्याला। अरे बावली, दुनिया में चाहे कितनी बड़ी टेंशन हो, एक घूंट मारता ही सारी टेंशन फ्री। ओ, देखी छूं मैं टेंशन। गाड़ियां कटबुक रहे छे, रोड के सारे पड़िया रहे छे। कहीं अरे छोड़ दियो, छोड़ दी। क्या ना, दारू ना? हाँ। दारू कोई अब तो नियम और कढ़िया यो। दारू वारू छोड़बा की चीज कोन्या। वो तो जी का कंठ में एक बार उतर गई, वो परमानेंट फिक्स है। अरे मेरी बात सुनो। बोल। नियम निकलियो छे। काको नियम कड़ गो? भाई दारू बिल्कुल बंद होगी। हाँ, होगी, होगी, अपना कोनी हुई चालू। सौगंध खाओ मेरी। ब्लैक में पिएगा। अरे मेरी भी सुन लियो, सौगंध खाओ मेरी। एक बात बता, तू कुण से तू? मैं तुम्हारी लुगाई। जो लुगाई। हाँ। बराबर को हक से, मैं भी मोट्यार, म्हारे जमेगी जो करूँ, बोल के करेगी तू? मतलब ते दारू नहीं छोड़ेगा? मैं कोन छोड़ूं। कतई कोन छोड़े? हाँ, हाँ। मैं चाली। You can go, no problem. I am sit down, please, instead. मैं चल जाऊंगी। जाओ। कड़ी जाएगी? खूब गेलो पड़ियो। ज्यादा दूर मत जाजो। मैं जा रही हूँ। चितकबरियो बैठे सुंडी। जा रही हूँ मैं तो। वो देख कालियो बैठियो। वो काई करेगो मेरो? वो मन्नै ध्यान कोन्या, वो काई भी कर सके से। आगला का सिचुएशन के ऊपर से यो मामलो। थाके ताई काई मतलब? आगला की सिचुएशन देखी जा ली, पता नहीं काई फैसलो लेगो वो। ते दारू छोड़ेगा कि नहीं छोड़े? ना छोड़ूं। या तो लुगाई रहेगी या फिर दारू। दोन्नी राखेंगा आपां तो। नहीं, मैं तो रहूं कोन। ए चून तोड़बा की मशीन, दिमाग खराब मत करन दिया जा। पहले दारू छोड़ो। दारू बंद। मन्नै छोड़ के जाओगे तो मेरो भाई दूसरो पसर पड़ियो, टेंशन ही मत कर तू। बिक कोन जाऊं मैं। क्यों? ना। अरे बी में म्हां में फर्क से। वो देसी पिए छे, मूं इंग्लिश पी रही हूँ। म्हारे ताई कोई की जरूरत कोने। अंडिया बकवास मत करे। कियां काया दारू बंद कर दी? अखबार में आई छे आज ही। बड़ी आ जाओ अखबार में। सौगन खाओ मेरी। कां की? मैं सौगन खा जाऊंगा, लेकिन एक शर्त पर छोड़ सकूं छूं। काई? तू अगर मन्नै फेल कर दे तो मैं छोड़ दूं, बोल। थाने फेल कर दूं? हाँ। ते समझे काई छे अपना आप कताई? I am MMP. ओहो, MMP। इसका मतलब? मास्टरमाइंड पति। थे मास्टरमाइंड पति छो? हाँ। तो थाका माइंड की परीक्षा ले लूं? ले ले, ऊपरा सूं ले, नीचे सूं ले, कियां ही ले ले, आर पार सा। कड़े से ही पूछ लूं? ओ, नो टेंशन। पक्को जवाब देगा? ये बात पूछ तो देख। सुनो मेरी बात। हाँ जी। पहलो सवाल। हाँ। औरत मांग में सिंदूर क्यों डालती है? आ? आ? मन्नै काई ध्यान, लुगाई हजार पूछ क्यों कर रहे थे, मन्नै के बेरो। हारगा। जवाब सुन ले। बताओ। ताकि माँ रंडवा मोट्यारा ने, सबने मोट्यार ने ध्यान पड़ जाए भाई, प्लाट की रजिस्ट्री हो चुकी। अच्छा, दूसरो सवाल। पूछ। मर्द मांग में सिंदूर क्यों नहीं डालता? सारी दुनिया ने ध्यान दे भाई, मोट्यार एक गौचरा होता है, उसकी कभी रजिस्ट्री नहीं होती है। बहुत बढ़िया। एक और सवाल। दुल्हन के साथ में कुछ तो कंवारी और कुछ शादीशुदा लड़कियां क्यों होती है? क्योंकि जिस प्लॉट की रजिस्ट्री होनी होती है, उसके आसपास खाली और रजिस्टर्ड प्लॉट दिखाए जाते हैं, इसलिए। आखिरी। आखिरी और भी छे? हाँ। पूछ। ऐसा कौन सा डिपार्टमेंट है जिसमें महिलाएं काम नहीं करती? वो आग बुझाबा की मशीन। वो में क्यों कोन करे? जो लुगाई ना आज तक दूसरा का घर में आग की लगाई सै, कोई के जार पाणी कोन पटक्यो। चलो, एक सवाल और बता दो। और पूछेगी? हाँ, पूछ ले। शौचालय का फायदा बताओ। ओ, शौचालय को घणा ही फायदा। बताओ। पहलो फायदो, वायुमंडल साफ रहता है। दूसरा फायदा, घर का माल घर में रहता है। और तीसरा और आखिरी फायदा, एक जगह बैठ जाओ, आगे खसकबा की जरूरत कोनी, सारो प्रोग्राम उड़ै जाए। अब मेरो भी एक सवाल पूछ ल्योगे? पूछ ल्यो। आगे से बोलो हाँ। हाँ या नहीं यार, थे तो आलस में करो तो हाँ। जोर से बोलो। हाँ। पहला सवाल और आखिरी सवाल, छोराडी। पूछो, पूछो। छोराडी मुस्कुराओ मत, हाल तो वो उठबे ही लागी। मेरी औलाद सै। हाँ, औलाद आड़ी मत मुस्कुरावे। अरे तो औलाद की तरफ नहीं मुस्कुराऊंगी तो किसकी तरफ मुस्कुराऊंगी? म्हारा आड़ी मुस्कुरा ना। अरे थाके आड़ी मुस्कुराता मुस्कुराता काई फायदो कोन पड़े। सुने। हाँ। ऐसी कौन सी चीज है? जी हाँ। जिको आदमी चाट भी सके सै। हैं? हाँ। चाट सकता है? हाँ, मौको आ जावे तो खा भी सके सै। ए, मन्ने खाओगा के? मौको आ जावे तो बीमें भूसो भी भर सके सै। मौको आ जावे तो गोबर भी भर दे। मौको आ जावे तो उन्ने ठंडो भी कर दे और मौको आ जावे तो बीने गरम भी कर दे। बोल, असी काई अरे तो अतरी जोर सूं हंस रियो छे, थने बेरो छे के ई बात को? वो जाणे सै, बीने ध्यान सै, कौन सी चीज है जिने चाट सके सै आदमी, बीने सब ध्यान सै। पर मन्ने ध्यान कोनी। बता काई चीज है, दिमाग लगा ले तू, तेरा हिसाब सूं फेर मैं तो बताऊंगा ही काई सै वा। तो मैं बिल्कुल ही कोनी को मतलब बा चीज। हाँ। जो मैं लोग चाट लिया, खा लिया, गरम कर लिया, या तो मैं कोनी को मतलब। वो तो मन्ने ध्यान पड़ गो तो मैं बा चीज छे ही कोनी। क्यों? उसको कहते हैं दिमाग। दिमाग तो छे म्हारे। दिमाग को तो तब इतनी देर से बताई देती कि भाई दिमाग सै। बावली लोग बाग कहते हैं, मेरे दिमाग को गरम मत कर, मेरे दिमाग को ठंडा मत कर। क्या तेरे दिमाग में गोबर भरा है? क्या तेरे दिमाग को चाटूं? इसको बोलते हैं दिमाग। आखिरी सवाल। उसके बाद कोई सवाल नहीं, कोई जवाब नहीं, एंड is final. दारू तो बंद हो जाएगी। दारू बंद हो जाएगी फिर उसके बाद में। हाँ। सुनो वाली बात। बोलो। आखिरी सवाल। राधिका जी। हाँ जी। ऐसी कौन सी चीज है जिन्ने लुगाई पहरे भी छे और मौका सूं खावे भी छे? पहनती भी और खाती भी। हाँ। अरे, इस सवाल को जवाब तो मेरी औलाद दे दे। कौन सी हो? इनमें से कोई से पूछ ले। अरे, औलादां ने तो काई ध्यान कोन्या, वाने ध्यान कोन्या। मैं देऊं? आन तो ही ध्यान कोन्या, टीवी में, रेडियो में काई फर्क सै। सब ध्यान सै। वो तो तू बता। सुनो। खा भी सकती है और पहन भी सकती है। हाँ। लौंग। लौंग बोले तो? नाक में पैरबा को भी रह और खाबा को भी आई छे। हट, गलत जवाब। क्यों? हमारे टेक्नीशियन और तमाम सबूतों के नजर रखते हुए हमको ये अदालत इस नतीजे पर पहुंची है कि इस चीज का नाम लौंग नहीं होकर के, और हमारी भाषा में उसको जूती कहते हैं, वक्त पे पहनती भी और खाबा, खाबा।